पहले तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। आपके सामने एक रोमांचक मैच क्रिकेट होने वाला है, मिस्टर थेथला वर्सेस मिस्टर जोजवा। अबे सिक्का कहाँ गया? अबे आओ तो, आओ तो जल्दी, सिक्का गंवा गे रे। लगथे टॉस करे के सिक्का गंवा गे। सिक्का हरे, बघवा परई हरे का? नी होय बे, हा दुक्की हरे। संगवारी हो, अभी कहीं मत जाओ, अभी तो बस सिक्का बस गंवा है, बाद में देखो का होने वाला है। पागल रे। ये ठाड़ी धर दे रे भैया, कति बघवा कति किन्ना, नी दिखा रे। कैसे करबो अब? फेंक बे, फेंक, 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 फेंक। लगथे थेथला टीम टॉस जीत दिस। टॉस जीते त का लेबे? अब 2 रुपया में का लूँ सर? अबे वो इतने नहीं, बैटिंग लेबे कि बॉलिंग? मैं हा बॉलिंग लूँ। कहाँ बॉल है? बॉल कहाँ है? अब थेथला टीम फील्डिंग करने वाला है। अब देखो इसका रोमांचक मैच ला, बने रहो, बैठे रहो, देखो देखो भाई देखो। ये साले गड़िया नहीं सके तो पूरा स्टंप तोड़ दिस। अब थेथला टीम खुसुर फुसुर करत है। सब कोई सेफ खेलना है, ठीक है ना? अब कोई चिमटना विमटना नहीं है, असन 2 रन काट दी। अब तो दिखे नहीं रे। नहीं दिखे? हाँ, तो वो बॉल जैसे सिंह जात रही ना, वही की के? पादे वाला सिंह नहीं, गेंद वाला सिंह। गेंद वाला सिंह, ठीक है ना? चलो। जा। अब जोजवा टीम बैटिंग में उतरत हे, देखो हमारे मलिंगा भाई को। कहीं मत जा रहा, अभी तो क्रिकेट मैच चालू है। देखो क्या बात है, 50,000 से ज्यादा दर्शक अभी तो देखने को नहीं मिल रहा है, कोरोना चलत हे। ये बेस्ट बॉलर होत है, तब तोला पहला बॉलिंग देथन। थोड़ा दिखत नहीं, लेकिन सोच देख ले रहे थे तोर गोल नाप के। ऐसे ही का? इसने फेंकना है, ठीक है ना? हाँ, चल। कंटेरो की तरफ से पहला बॉल। ये अंधा बॉलर है बे। बेचारा ल दिखे नहीं, का करबे। अबे, वेती काबर फेंकत है, वेती, मैं हाथ डहर फेंक, मैं हाथ डहर, ठीक है ना? मैं हाथ डहर सोच फेंकना है। बेचारा सही मंदरा हरे। एक बॉल, एक बॉल हो गई। वाइड है बे, वाइड है। अब लगथे सही बॉल डालत हे। ए मार घुमा के भोरहा हो गे। ए बॉल डालिस, ए घुमाइस, अरे 4 रन। तुहर मन के खाली नचे इच्छे। चलो बे फील्डिंग कर, चल साले। लगथे कंटेरवा बॉल ल गंवा डरिस। रन। ओवर खत्म। जल्दी फेंक। दूसरा ओवर के पहला बॉल। अब लगथे पूरा जोश के साथ, तो तब देखते हैं का होथे तेला। ये मैच के लास्ट बॉल हरे, अब देखथन का होथे। इकर अब 154 रन बने हे, अब देखत हन। ए, आउट। अरे, आउट में कौन नाचता है? इससे कौन, कैसे काट देता था? थेथला टीम के मन ह बैटिंग करे आत हे, अब देखथन का होथे तेला। ए, कंटेरवा भी आ गे, अब देखथन कंटेरवा सफल होथे कि नहीं। ए, पहला बॉल फेंकिस। ओ, पहले बॉल में छक्का। अच्छा। ए, एकर ओवर के लास्ट बॉल। ए दे, आने ताने दौड़थे हुआ। लगथे एकर सेटिंग के फोन आही। हेलो। का करत हे मोर बाबू ह? तोर बाबू काय करत होही, मैं कैसे जानहूँ यार? मैं अभी क्रिकेट खेलत रहा भाई। ये तो चप्पल ठोक दिस हो साले मन, पूरा एकर ऐसी तैसी, पूरा मारी पीटा हो जाओ साले हो। एक बॉल में 6 रन चाहिए अब थेथला टीम ला। अब देखथन ये मैच के लास्ट बॉल हरे, अउ आगे का होथे। थेथला टीम के 149 रन अउ जोजवा टीम के 155 रन, तो 6 रन का फासला। बड़ा वो गेंद हवा में, दो प्लेयर टकरा गया, 6, सिक्स। इस क्रिकेट मैच को थेथला टीम ने जीत गया। ओ, ये क्या हुआ? कंटेरवा कोचक दिस आँखी ला। जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन इसने अलवा जलवा बना देन वीडियो ला, लाइक करो, सब्सक्राइब करो अउ घंटा ला दबा दो अउ कमेंट करो कि कैसे बने हे। अच्छा बने होही त हमन दूसरा पार्ट लाने वाला हन। जय जोहार। ज्यादा से ज्यादा शेयर करो। हाँ, शेयर करो। कैमरा कती जगह? वो जगह है, वो जगह। हाँ, हमार वीडियो ला अच्छा से अच्छा रिस्पॉन्स दो। रिस्पॉन्स?